सुना तो नहीं क्या कहता नहीं कबे से कौन सी घुस जा बिजली में कोठिला में घुस जा तो का भइला काहे त तना बढ़ चढ़ के बोलत नहीं काहे अभी 25 तारीख ना है इले आए आइल तो का करी का कहले रह कि पैसा दे देम 25 26 से हमारा भी नहीं खे तो बन जाई का पैसा बन जा तास बियाह करके जिंदगी एकदम छटक गइल मोदी तो ठीक रहे बुझा गइले हम जानत नहीं तोरा के तो रखले बे 13 गो नैहर में हम तोरा के जानते नहीं की हां त का कहत रह कोनो काम के तू बाड़ा हो कम बोल तोरा के सहकावत नहीं बुझाइल नु बहका दे में के बेरा बोला मत नती अभी जान चुरुकिया कबार ले तारे के मार देबनु की छाती के बाती घसक जी अरे सुरता वाला ये हमारा गावे तोरा के बनवा के ना मरवाई नी नु त हमर नाम ना नतिया रख तू ही वैसा बाड़ी का कहत रे नती का बेटा ए माई गाड़ी मत दे हम कुल दे देल बानी उक्टा पैसा कुल और खानदान निहार दे ठीक कैली हवी क्यों न ऐसन तैसन बाड़ी रे सुगर सागर बाड़ी 75 गो दामाद उतारब एमे का संकोच करे के बाटे ना सोचला नु ना एने बोला भी ना टाइट रहबी तो अपन मन के ना हो जाई रे बताओ 4 गो 22 आए आ सो अबे अपना अपना कब्जा में कोइले रहली सन आ ई सोचला नु के ना माई के गुलाम हई हां त रह माई के गुलाम सोचला नु के हमर बियाह है ना होई कोनो बाल बच्चा भइल बारे माई हमार के बियाह ना होई उहे ना कहतनी काहे नेवर रहबी रे आ केनो ऐसन तैसन घर का बाड़ी खाए पिए वाला घर का बाड़ी हैं देखते बाड़ी कि माई के सन बिया त बेटी हमरा काहे दब के रही माई डराई है माई आज दब के रहल बिया उहे नु कहत केना लड़की दब के तोर बेटी हम हई बुझाइले कह दिए सब ऐसन तैसन घर का नहीं को डराए का नहीं के ठीक बाटे ना भगवान कुछ में कमी नहीं खन देले देख हमर बियाह करई अब नु त एकरा से निक से करई है देखे के आधा सिलेंडर के बा खाली कमजोरी के चलते बुझाला के चिड़चिड़ात रहेला अरे त ना खोइया सब पिहा सब ओइसन 1200 वहनी के कहां मिलता खाली तिलक तू दे देलु गांज भर के जतना दिन रहे त छकी कइलसन न ते गहनो एको गो ना चढ़ैलसन कहिती ते चढ़ा देलसन एगो ताग पाटे आ ओतने में हो गई बस दब के मत रह हम दबे वाला है एगो कहता त ओकरी जगह तू 10 देख हम दबे वाला एही से कहनी यार ओकर बहिनिया खूब कर दे खूब उक्टा पैस को देनिया था ओसन खानदान का बड़ी से त का करी ना और एक सान में बोलते सान तो नती के चुरकी के बार के निवर कर दे जान त ना के अभी केवना गांव का ही अभी ई नहीं के ओकर पता ना धमकी देले बन क्या हमरा गांव में तोरा के मरवाई बांध के मका आगा पीछा गुंडा मन के रहे न स मिनटो ना लगी काट दिहे स ना अभी जानते नहीं ठीक कहली से जानता इस ना तू हमरा कतना समझाइतिस बताइतिस नु त चुतिए बन के रहती हो घर में जान ले असही काम नु करवत पास्तर कर देत रही हमारा ना तू करे के बाटे रे हमार ना बेटी हई दुनिया से का मतलब बाटे माई तनी कुछ बनवा घर में बेच दे चल बेच दे तन चल निकल आई ले जा 5 किलो ले जाके बेच के लिया ले जौन मन करता तन खाए के चल चल झोरा में दे बेच ले आई हां बाप रे हइसे कोई करेला हो यहाँ के तो बुझाते नहीं के बुची जी के कैसे अपन घर दुआर संभाले के बा कैसे देखे के बाटे जब देखा तब मम्मी जी के बात में पड़ रहतनी ये कहला आदमी कि दूसर कोई का करे के बा मुंह बाटे कुछ कह दी कह के हट जाई यहाँ के नो घरवा में रहे के बाटे लेकिन यहाँ के बुझाते नहीं खे के इनका के समझावे दाई दादा कुछ कहला पता खिसिया जाए ना कि ए भौजी तू बीच में मत बोला तू के हड़ू बोले वाला भाई हमार माई जियतिया उ तो सब जानता कि और माई जियतड़िए बुची जी लेकिन आदमी कोई के बात ध्यान से सुने चाहिए लेकिन बिटिया को बहु कोई के बात ध्यान से ना सुनले बाई या ना सुनी हन आ ज्यादा कल भरनु बाटे आदमी का करब हमार देख ना जाला तनी से औरी का त नहीं कह कहाँ जी बुची जी का ऐसा ही का बेथी कइला हो बनैलु हो कुछ न जी बनैनी है का रबर खैनी ना का अभी ना गोरी घूमे नु अभी खइले काहे बानी तोरो याद ना रहला गहम ना धोत रहू मांगनी है तो हम कहनी करके खा लेनी रबर यही से कहनी है ना चलो तो काहे बुची जी खिसियाई मत एगो बात रबर से कहतनी काहे रबर पाहुन जी के हे तरे बोली ना जी हेलो हां मोरे खाती कइला हवा का फोन में अब देखाई तनी हमरा के बताइबो कहनी है नु कि हमरा फोन मत करी हो आए रिचार्ज रही त एने से क के तार गरियती लेकिन जन तू बात कहला हवा छोड़ दी बुची जी नती आई हो दादा मोर चुपचाप रह तू अभी दोसर बियाह करबे तो तारा का लगता कि हमर बियाह है ना होई अभी जो कल है अपन माई से अपन दोसर बियाह कर लेवे के अबे जानता हनु तू हमरा के ना देखिए ओ जा खेत बाजार कुल लिख हमरा नामे ठीक बा गहनो गुरिया ले लिया सब पारे के एगो बात कही अबे मयुआ के बोला के आ न पूत के उद्धार करवा दे आई हो दादा जल्ला नती उतार के गरियावत ने कि उहे पर हो सुरता वाला ये बुची एक नंबर के दोगला है एक नंबर के दोगला है आई हो दादा बुझाइले का चाहत बा गाड़ी नहीं दे त गाड़ी दही बोला काय मुंह में फेबे के का डाल देला
छोड़ी जी बा काट दी। ये पूछी जी हे तरे ना करे के चाहिए रौरा। बताई मरद के भगवाने ऊंचा दर्जा देले बवन त रौरा काहे ना देम। अच्छा ये बताई रौरा भैया के तरे हम गाड़ी देम त रौरा के निक लागी? भैया उतरी ना करेलन हैं? अच्छा ये बताई जतना यहाँ के बर्दाश्त करत तनी पाहुन जी नु काहे ना काम में माने कम बानी, काम में कम बानी माने हमर दोसर बियाह ना होई, एकरे पर दिया ए बरता। बुच्ची जी उ त सब जानता कि रूपरेखा और निमन बा, लेकिन बिहौता बिहौते होला जनी। जाइम दूसरा जगह त कहन से कि ए सुघर सागर बिया खेलवाड़ी बिया भतारा के छोड़ के भाग आइल बिया। हां चुप रह भौजी, तू घर के होके कहत त दोसर ना कही। एकरा घमंड हो के अरे कमाई तरे मत चैप्टर कर। बिया नु। लेकिन मरद के भगवान सम्मान आदमी पहले मरद के पूजेला तब ऐसन भगवान मरद के के पूजी हो, ऐसन मरद के पूजी? सोचता कि ओकर बियाह हो हमार बियाह ना होई। पत्थर के पूजा करम न बुच्ची जी तो त फिर पत्थर जरगाना पिघल था। जाई। अरे मत बता दी हम बतिया ले तनी। हेलो हेलो तू काहे फोन कइला हवा हो? तो का करी रे? देखो हमरे बतिया चले का हमरा पास बतियावा मत हमरा बिठेर, ठीक नु? नाम कुकुर सियार लगे ना रही ना, तोरा इंसान रखला के जरूरत इंसान भी हमरा रही ना, ठीक बा? तो तोरा लगे बुझाइले? रखला के हमरा शौक नहीं छे। छू छू नर कहे ये के खाली नाक टांग देबो। बताई धके का मुंहा फोड़ देबे आ जाइम ना त मैं गौवा टोला के सामने मुंहा फोड़ देब तहार। तू चल ले मैं ही तारी, बुझा गइले? कारे फेर आइल बा का फोन रे? रुका रुका, हां धर, कहता रे? छोड़ तो, का कहता? हाय धर, कौन देखी रे? देख कारे कैसे बोलती है? कारे तो गला सुरता वाला तोर माँ बताओ तू का बार फोन करता रह नतिया करे तोर मैं बहिन की सरे हां जब हमर बेटी को जे दामाद के होय से गाड़ी दिहल जाला। तू ही जान तड़ू। तू माई के गाली देबे रे तोर माई तोरे का पिया में तोर मुड़िया होठ जब न पिया बे जान ले इज्जत करो तनी बुझाई लो। तू का इज्जत करता रे तू कबे से करिया उतर हमरा करे करे तोरे माई पैदा कइले बिया रे ना तू ही तो मार खचा खा। निक लागत टेनु। तोरे माई फेंक चुप न रहो तू। तोरे माई छेरी बकरी बताई ता उ दामाद के होय से का सुनाओ तन ठीक हां है। त तबे नु तोरा नियर 75 गो दामाद हमारी आगवा पीछे दमादे ना ओकर बापो 75 गो तारा भी लाइन में लागल होई है। उत्तर माई का माकट है नहीं ले। रख दो कला रख ना बतियाओ ना रखो। अरे दे माई बोला के लिस्ट में डाल दे सुरता वाला का नंबर। बतावो हमारे के दम किस्मते खराब बा, एगो मर्दो मिलल त वो एकदम बिना काम के। आज हमर माई ना रही त एकदम हमर कोई गो दुर्गति होई तक आ दर दर के ठोकरे खोईती। उ त बिया के तना हमरा के समझा सिखा के रखेले, न त हम कहीं के ना रहती, कहीं के ना। केकरा से हम कोनो चीज को आई अपन माई के अलावा हमर माई आ वो हमर भगवान ही एक लेका। का रोले बनी जी बुच्ची जी का भइल बा जी? फिर झगड़ा कर लेनी है का रौरा? 24 घंटा मुआना हमरा से लड़त रहत। देखिए बुच्ची 24 जी, घंटा अच्छा, ई बताई। तो कह माई हमारे सन बिया नु भौजी के एते कइले देखिए बानी। बुच्ची जी बुरा मत मानम, लेकिन रौर माइये के चलते ई कुल होताटे। अच्छा ई बताई कि रौर मरद गाड़ी देता हो ना, रौरा दू बात बोलतो बानी त रौर माई के ई बात नु सीखे के चाहिए कि हां रे बुचे तोरो जुगवे बीती। ई कुल का कहला के काम बाटे कि तू सुंदर बाई तोरा के 50 गो खोजम, तोरा के 75 खोजम। अच्छा दुनिया में कम मर्द बावन स। ई बताई कि देखी बिहौता बिहौते होला बुच्ची जी जनी चल एनु 50 गो आदमी नाव निकाल दी, लेकिन रौरा के बुझात नहीं कि अच्छा मरद बताई दूगो गाड़िए बात देता त बर्दाश्त ना रौरा कर सकी ना। हां बताई रौरा के। अच्छा ये बताई उनका ले ढेर मुंह माया जुड़ल बाटे, दूसरा जगह जाइम कैसन मिली कैसन ना मिली, मारी गरिया कनी इनकर लोग खराब मिले त का करम ई बताई। अच्छा रौरा खुद ने कहनी नु कि रौर भैया के इतर बताई रौर भैया हमरा के कर लाते से मन रौर सामने नु आंखें से देखनी नु हमर बोले के मजाल हटे। देखी मर्द के इज्जत चाहेला जनी, मर्द के इज्जत देम तो तारा हाथी पे बैठा के रखियन, रानी रौरा के बना के रखियन जनी, लेकिन रौरा के बुझात नहीं के। अच्छा रौर माई के त बीत गइल, हां रौर माई त आज त काल टपक जइहन जिंदगी भर त रौरा के नु रहे के बाटे। बताई रौर ऐसन मर्द बावन नु कि रौर हतना बात बर्दाश्त दूसरा काट के गुरिया गुरिया फेंक दही त जनी बर्दाश्त ना करी त। हे भौजी सही कहतड़ू, इतना हम इनकरा के गति करतनी तबो हमरा के नइखन एथी करत छोड़त चाहे कुछ। अच्छा ई बता एको थप्पड़ रौरा के मरले बवन? आज रौर भाई पानी मांग दे से हम ना लेके जाई, अगर हो कह के बोल दी त हमरा के लाते जूते मारे लागी ना। ए भौजी त हमरा को जब देत रहन पानियो लेके हम खात रहम कबो त कम की तनी पानी लेके दीन त दे देत रहन। बताई ये कहाला मर्द मानुष के देखी अपना रउआ प्यार से अपना दिल से अपना इज्जत व्यवहार से जीत सकता नहीं दिल जनी। मर्द के कुछ ना चाहेला, बस समाज में इज्जत चले कि ओकर फलाना के मेहरारू कैसन बिया, नीमन बिया कि खराब बिया। अच्छा ये बताई रौरा के कोई जानी टोला पड़ोसा के का कई गोतिया नहीं चाहे उनकर दोस्त यार, अरे सर तू का बोल बे तोर मेहरारू तोरे को करम बाकी छोड़े ले आदमी इहे नु कहेला जी। त मर्द के पहले अपन इज्जत कल सीखे, अगर वहाँ के ना मानम नु तरवा हमरा से कम के भोजी तू झूठ कहत रहू। अपना माई के बात रउआ मत सुनी जनी, और माई कबो रउरा के सिखैले बड़ी कि हां रे बुचे दामाद जी के दूगो बात बर्दाश्त कर ले।
ना ये भौजी बहुत हमरा के हमारे से गलती होत रहे त माई ओकरा के नाम कहत रहे कि मत माना और उन करे के गाड़ी गलौज दिवावत रहे कोइसन भी हमार माई हो भौजी एकर देखी बात सब माई के तो हम नहीं की कहत, लेकिन कुछ कुछ माई ऐसन होली जानू कि अपना बेटी के घर बिगाड़े मुन करे हाथ रुके। नमस्कार प्रणाम, हम आप सबको भाई बेटा भतीजा सुधीर परवाना, सोनी सुमन जी, जिया जी, पुष्पा जी। बाकी हमनी के वीडियो बनावे नहीं जा आप सबके इंटरटेन करे खातिर जे तरह वो सब इंटरटेन करता नहीं वीडियो के आगे की तरफ शेयर करके और लोग के इंटरटेन कराई। वीडियो कैसा लगा तो कमेंट करके बताई। अगर वो सब भी एगो नया अगर स्क्रिप्ट बा स्टोरी बा तो कमेंट बॉक्स में डालियो करके जरूर हमनी के देख के चर्चा करब जा। वो सब बिल्कुल मत करम जा, बेटी के अच्छा शिक्षा देवे के चाही, खराब नहीं, और दामाद के भी अपन सास की इज्जत करे के चाही। और एगो बात, अगर कौनो लड़किन के अगर घर बसावे के बा तो महतारी के बात पहले ना सुने के चाहिए। एकरा पे बहुत लोग अन्यथा लेके कमेंट उल्टा पलटा भी करी तो ये पहले सोच ले होई। हर महतारी के चाहिए कि अपना लड़की के निमन शिक्षा दी ताकि ओकर घर आगे में बढ़े, ना कि अपन धन दौलत के लोभ में ओकरा के राखी कि तोर दोसर बियाह कर देम ते होइसे कर हम बनी तोरा के देख लेम, ऐसा कभी ना करे के चाहिए। बाकी वीडियो कैसा लगला आप सब लाइक करके कमेंट करके जरूर बताई। तब तक के लिए बाय बाय। बाय बाय।